जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप सब मन? हमन जात हन जन्माष्टमी के मीना बाजार देखे, लगे जो हर साल लगथे, एक महीना तक रहथे। तो चलो बने रहो ब्लॉग में। और ये जो मेला है, ये हर साल जन्माष्टमी में लगथे, पूरा एक महीना तक रथे। और ये हर हमर छत्तीसगढ़ के रायगढ़ में लगे है, जो कि रेलवे स्टेशन से नज़दीक में, एकदम पास ही में ही है। और यह जन्माष्टमी से 15 दिन पहले स्टार्ट हो जाथे और जन्माष्टमी के 15 दिन बाद तक, यानी टोटल के पूरा एक महीना तक रथे मेला हर। और जैसे ही मेला में एंट्री करे ना, तो गेट के पास एक भैया रहिस, जो कुछ कूपन देत रहिस, एमे अपन के नाम, एड्रेस, मोबाइल नंबर ऐसे लिखना रहिस। तो यह शायद कुछ लकी ड्रॉ वाला है, जैसे अब पता नहीं का होही, तो हमला भरे बर कहिस, तो देवांश के पापा भर दे के डाल दिस बॉक्स में। और मैं हर साल आथों मेला, इतना अच्छा लगथे ना, बहुत कुछ कहीं खरीदारी करत हन, एकदम हर तरफ एकदम एक से एक नया नया चीज, चूड़ी उड़ी, हर चीज, यहाँ हर चीज रथे पूरा, कपड़ा से लेके अचार, खट्टा मीठा, गोली, हर चीज मतलब मिलथे। और झूला तो झूलो नहीं। और यहाँ ना मीना बाजार में हर मॉडल, हर कंपनी के मोबाइल कवर मिलत हे 80 रुपया में, 20 रुपया में स्क्रीन गार्ड, यानी 100 रुपया में स्क्रीन गार्ड और मोबाइल कवर दोनों मिलत रहिस। तो मैं और देवांश के पापा दोनों एक एक ठो लेहिन, अपन मोबाइल बर मोबाइल कवर लेहिन। वाला बनाने वाला। हाँ, ये जन्माष्टमी के जो मेला लगे ना, एकर एरिया बहुत ही बड़े, मतलब बड़े क्षेत्र में ही। एक साइड जैसे एंट्री करिहा तो एक साइड जो ये ना, तो टेंट ऊपर में लगा के पन्नी उन्नी करे हे, तो पूरा लाइन से कपड़ा उपड़ा से लेके हर तक ज्वेलरी, अचार उचार, हर सामान मिलत हे। और एक साइड में ना ऐसे झूला मन हे और गुपचुप के ठेला मन हे, बच्चा मन के झूला हे और फिश वाला हे। और यहाँ मौत के कुआं भी हे। मैं तो आज तक कभी मौत के कुआं देखे ही नहीं हूँ। तो देवांश ला हमन झूला झुलाबो कहत रहिन, तो वो पिछले बार आ रहिस ना, तो बहुत ही डरत रहिस, कोई सा भी झूला में नहीं झूलत रहिस। ये बार मतलब चढ़ा बैठा बोलिस, तो ये गाड़ी वाला ला पसंद करिस, तो ये गाड़ी वाला झूला में बैठा दे रहिन एला, और बहुत ही ज़्यादा खुश रहिस यार। और मैं तो कोई सा भी झूला नहीं झूलों, काहे कि मोला चक्कर आथे ना, ही देवांश के पापा झूला झूलथे। और ये बार ना मेला में लगे हे अंडर वाटर फिश टनल, यानी मछलियों के दुनिया के दीदार करे के। और ये मेला में इस टाइप से ना पहली बार आइसे, मैं बचपन से मेला जात हों देखत हों, लेकिन इस टाइप से ना नहीं देखे रहेन। ये पहली बार इस टाइप से आइसे मीना बाजार में। और एकदम मतलब गए ना अंदर, इस तरह से बॉक्स बॉक्स में भी है और अंदर आगे जाले ऐसे ऊपर साइड भी है। और ऐसे लगे ना कि जैसे कि समुद्र के अंदर आ गए ना। और एक से एक बहुत ही अच्छा अच्छा खूबसूरत खूबसूरत मछली है संगवारी हो। और ये जो मछली है ना, एकर मतलब अंदर जाके टिकट 100 रुपीज़ है, मतलब एक आदमी के 100 रुपया है। तो हमन तो देखे बर नहीं होत रहे उतना, मतलब मछली मन ये सब से है बोल के देखे के तो मन करथे, लेकिन नहीं जान बोलत रहिन। लेकिन हमन सिर्फ और सिर्फ देवांश बर मतलब टिकट कटा के अंदर गे रहिन, काहे कि देवांश ला हमन दिखाना चाहे। बहुत खुश होइस, बहुत खुश होइस, इतना खुश होत रहिस ना, बार बार जाते, एक बार देख के आ जाते, ओकर बाद फिर रिपीट, फिर से देखिस डबल। वीडियो भी बनाना रहिस मोला, तो बाबू फिर से जाए, फिर से देखे के बोला, फिर से लेके जाओ, फिर से, बहुत ही ज़्यादा खुश रहिस। तो संगवारी हो, आप मन जरूर अइहा मेला देखे बर। अगर छत्तीसगढ़ के कोई से भी, का इंडिया के भी कोई इलाका में रहिहा, तो जरूर अइहा। छत्तीसगढ़ के रायगढ़ के रेलवे स्टेशन के एकदम पास ही में ही, वहाँ रेलवे स्टेशन से भी कोई ला पूछिहा ना, तो कोई भी बता दिही वहाँ से। तो संगवारी हो, आप मन भी जरूर अइहा मेला देखे रायगढ़ के मीना बाजार के। तो हमन यहाँ ये फिश देख के हमन बाहर निकल गेन, फिर कुछ खाना पीना रिहिस खा लेहेन। फिर ओकर बाद हमन घर जात ही रहेन कि आधा रास्ता में बारिश स्टार्ट हो गे रिहिस, तो आधा रास्ता में हमन ला रुकना पड़ गे रिहिस। तो हमन रुकेन, बारिश कम होइस, ओकर बाद ही फिर ओकर बाद हमन घर गेन। तो यहाँ तो झूला हमन दोनों झन झूलन, मोला तो चक्कर आ जाथे। और सबसे खतरनाक झूला तो ये लगिस। ओकर बाद हमन ला भैया के दुकान जाना रहिस कुछ कपड़ा ले, तो ये जो भैया के दुकान गे रहेन ना, भैया के मैं राखी बांधथों, तो भैया मोला, अब राखी आने वाला रहिस, तो ओकर से पहले मोला साड़ी गिफ्ट करे हे, तो कोई से भी साड़ी पसंद कर ले बोलिस, तो मैं लाल और पीला कलर में एक साड़ी पसंद करेंव। तो thank you भैया। और मोर चैनल में पहली बार देखत हा संगवारी हो तो सब्सक्राइब करिहा, वीडियो ला लाइक।